मुझे महबूब जे मुल्क ते। अल्लाह जे कामल बाने फरमायो अदा तुझी मर्जी आ। मक्के पाक वने पियो अल्लाह तुझो सफर खैर फरमाए। पर एतरो तोखे बुधाया मक्के वेंदे उते अल्लाह जो घर आ उन जो तवाफ कंदे दीदार कंदे। हिते जे असां जे कचहरी में वेंदे त मक्के में घर जो दीदार नसीब थींदे। हिते असां वट घर वारे जो दीदार थींदे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह अल्लाह किए जाने से अल्लाह नहीं मिलता। अल्लाह वाले हैं जो अल्लाह से मिला देते हैं। सुभान अल्लाह। एॾे कामल पाईअ जो बुजुर्गा साईं जे पाड़े में हिकिड़े यहूदीअ जो घर अदीन व नसीहा जे उनवान ते ॻाल्हि ॿुधंदो हल ऐं अमल जी कोशिश कंदो हल। सहाबन जो तरीक़ो तोखे ॿुधायम, मदीने जे मीर जो तरीक़ो तोखे ॿुधायम। हाणे अल्लाह वारनि खे जे विलायत मिली आ त उहे अल्लाह वारा हमेशा सरापा खैर खाही खैर खाही। सुभान अल्लाह। बायज़ीद बुस्तामी रहमतुल्लाह जे पाड़े में हिकिड़े यहूदीअ जो घर हुयो। वो यहूदी कारोबार जे बहाने ॿाहिरि वियल हुयो। पोयां हुन जे घर में बचड़ो जाओ पुट जमियो। रात थी आ हुन यहूदी जो नंढड़ो ॿार पूरी रात रुवंदो रहियो। यहूदी जो बचड़ो रुवंदो रहियो। बायज़ीद खे सॼी रात निंड न आई। इंसानियत। फजर जी नमाज पढ़ी दरवाजे ते पहुतो आ। अंदरां आवाज आयो केर? साईं फरमायो अवां जो पाड़े श्री बायज़ीद मुंहिंजो नालो आ। हाल पुछण आयो आहियां। सॼी रात मासूम ॿार जे रुवण जो आवाज पे आयो। कहिड़ी तकलीफ़ आ? माईअ जवाब ॾिनो घर वारो हिते न आहे। रात जो घर में चिराग न आहे, अंधेरो आ। नंढड़ो ॿार डिॼंदो आ, रोए थो। अल्लाह जो वली आ बायज़ीद बुस्तामी रहमतुल्लाह पाण हले वञे बाजार मां चिराग पाण खरीद करे आया। सुभान अल्लाह। ऐं रुगो चिराग न, रोज डेली उन जो तेल भी पाण वञी मार्केट मां वठी। सुभान अल्लाह। महीनो गुजरियो, 2 महीना गुजरिया। जॾहिं यहूदी मोटी पंहिंजे घर में आयो, घर वारी ॿुधायो त मुसलमाननि जे जेको नेक बुजुर्ग बायज़ीद आ हुन जी वॾी महिरबानी आहे। हीअं मां परेशान हुयसि। हुन जे महिरबानी आहे जो रोज़ ख़बर बि वठंदो आहे, ॾियो बि वठी ॾिनई, तेल बि वठी ॾींदो आहे। यहूदीअ दिल में ख़्याल कयो हेॾी महिरबानी कई अथई, हाणे वञी शुक्र अदा कयांसि। मुझे गैर मौजूदगी में हेॾी मूंसां भलाई थई आ, भला तॾे ते 2 पेर भरे वञास, वञी शुक्र अदा कयांस। जे चवंदा आहिनि न कंहिंजा थोरा के लाहे न सघी त गाइबा ज़रूर। कंहिंजो थोरो हुजे या त लाह उन ते एहसान कर, अगर न त जिंदगी भर उनखे गाईंदो रहे। यहूदी आयो बायज़ीद वटि। ओ मुसलमान, ओ बायज़ीद तुंहिंजी महिरबानी शुक्रिया अदा करण आयो आहियां। साईं फरमायो छाजो शुक्रिया? चई तो चिराग वठी ॾिनो। अल्लाह जे वली फरमायो का महिरबानी तो ते कोन कया, मूं त पंहिंजो फर्ज़ निभायो आ। सुभान अल्लाह। तुंहिंजी ख़िदमत करण मुंहिंजे मथां हक़ हुयो, मां पंहिंजो फर्ज़ निभायो आ, का तो ते महिरबानी न कई। के भला अवां जो दीन लगा मुझो दीन लगा, अवां जो नबी अलग मुझो नबी अलग। बायज़ीद चयो भले तुझो नबी अलग हुजे, पर असां जे नबीयत सां खे जो हुक्म ॾिनो आ त जे पाड़े वारे खे राज़ी कयो, ॼण मां मोहम्मद मीर खे राज़ी कयो। जे पाड़े वारे खे ईज़ा ॾिनो, ॼण रसूलुल्लाह जी दिल ॾुखोई आ। असां जो क़ुरान त पाड़े वारनि
सां भलाई जो दर्स ॾींदो आहे। ओ यहूदी हैरान थी वियो, चवे तो बा यज़ीद तुंहिंजो नबी एॾो ख़ैर खाए, एॾो सॼणा, तुंहिंजो दीन केॾो पाकीज़ा दीन आहे, केॾो वसी ऐं मुकम्मल दीन आहे, तुंहिंजो क़ुरान केॾो प्यारो किताब आहे जेको दुश्मन सां बि भलाई जो हुक्म थो ॾे। अञा देर न लॻी आहे। वो यहूदी कदमनि में किरी पियो, चवे तो बा यज़ीद जीअं महिरबानी करे चराग तो वठी ॾिनो ऐं चराग रोशन करे तो मुंहिंजो घर रोशन करे छॾियो आहे। ईअं महिरबानी करे कलमो पढ़ाए मुंहिंजी दिल बि रोशन कंदो वञे। सुभान अल्लाह। खैर खाई जो नालो दीन आ। मुसलमानो ॾाढे दुख मां चवण थो पवे, उन दौर जे मुसलमाननि जा आमाल तौर तरीक़ो ॾिसी करे हिंदू कलमो पढ़ंदा, ऐं अॼु असांजो हाल ॾिसी कलमो त छा हिंदू इस्लाम खां अञा वधीक मुतनफ़र थी, छो त ईमानदारी मोकिलाए वई, खैर खाई मोकिलाए वई, भलाई मोकिलाए वई। अॼु असांजे करे इस्लाम वधीक बदनाम पियो थिए, पर को दौर हुयो जो मुसलमाननि जा तौर तरीक़ा अमाल ॾिसी करे हिंदू कलमो पढ़ंदा। बा यज़ीद उन यहूदी खे फरमायो, पढ़ ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाहु ला त लगी वई आवाज अचे पियो, इल्ला ला ला इलाजी ला त लगी वई आवाज अचे पियो, इल्लल्लाह सांझ सवेरे सल्ले अला ला इलाजी ला त लगी वई आवाज अचे पियो, इल्लल्लाह। ओ सुन्ने मुंहिंजा मुसलमान बा हथ ॿधी अर्ज़ कंदो हला, तरगो ॿुधणो नाहे, हिन कन मां ॿुधी हिन मां कढणो नाहे। इहे ॻाल्हियूं जेके आऊं गुनाहगार अर्ज़ पियो करियां, जे दिल में लॻई त ख़ुदा रा ज़िंदगी भर अमल कजां। सुभान अल्लाह। हजरत ख्वाजा इमाम रब्बानी मुजद्दिद मुनव्वर अल-फैसानी शेख अहमद सरहदी फारूकी मातुरीदी नव्वरल्लाहु मरकदहु जा मुर्शिद हजरत ख्वाजा बाकी बिल्ला रहमत। सुभान अल्लाह। हजरत ख्वाजा बाकरी में वेठा आहियूं, पर यारो जिंदगी जे मथा को भरवसो नाहे, ख़बर नाहे हिन जलसे मां उथे घर भी पुजंदासीं या न। अदा ही खबर है, पल की खबर नहीं, सामान 100 बरस का बांध दिया। ही भी अचे हेडो माल बेड़िया ऐं जिंदगी जे पल जी भी खबर। खुदारा जेको वक्त आए गिचे में गाट पाए, 5 वक्त नमाज जा पाण खे पाबंद बनायो, मुझे हबीब करीम ते सलात पढ़ो, कुरान जी तिलावत कयो ऐं खैर खाई वारी जिंदगी गुजारियो। इंशाअल्लाह अज़्ज़ व जल हिन दुनिया मां अख पूरी दे, कब्र में अख खोली दे, मुस्तफा जा दीदार नसीब थींदे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। पर उहो तॾहिं जॾहिं हीअ जेका मुख़्तसर ज़िंदगी आहे ईअं गुज़ार जे मुंहिंजे महबूब मदीने जे मीर गुज़ार। सुभान अल्लाह। लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना, मुझे महबूब जे उसवाए हसना ते हल, इंशाअल्लाह कब्र में बाद में पुजंदे रसूलुल्लाह जो दीदार पहिरीं। सुभान अल्लाह। ओ मुजादा मौत ते को भरवसो न आहे, कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत होदा आहिल। कुरान तो फरमाए वलन युअख़िरल्लाहु नफ्सन इज़ा जाअ
अजलुहा वल्लाहु खबीरुम बिमा तअमलून। जॾहिं मौत जो वक़्तु लिखजी वेंदो आहे त हिकिड़ो सेकंड अॻियां पुठियां न थींदो। मौत न को नंढे ते न को वॾे ते न को जवान ते, इन मौत जे ऐं मींहं ऐं मेहमान जे अचण जो टाइम मुक़ररु। लाखियण लतीफ़ फरमायो त मार पवई मौत, मार पवई मौत तो अणमदाए तो आहीं। लाड़ो करी हाल लतीफ़ चवे त तो वट कान हुई खोट, पर घायई उवे घोट जिन मुद न हुई मरण जी। अवां ॾिसो जाॾे काॾे न्यारियूं अख़बारियूं भरियो पियो असांजे ओड़े पाड़े में, नौजवान एहतियात कोन कंदा आहिनि तो नौजवान जा जनाज़ा खजींदा। पोड़ो पी कुराड़ी अम्मा जे दिल टुटे पवंदी आहे। ऐं पंहिंजे नौजवान भाउरनि खे बि हथ ॿधी अर्ज़ु करियां, ख़ुदारा इन बाइक जी सवारी ते स्पीड सां न हलो, ये ॿिनि टायरनि जी सवारी आहे। ये वन व्हीलिंग नौजवान पंहिंजे जवानी जे नशे में। ओ मुजादा अवां एहतियात नथा करियो, पंहिंजी ज़िंदगी ख़त्म था करियो, पर अवां इहो न सोचियो आहे त अवां जे वञण सां कई ज़िंदगियूं ख़त्म थी वेंदियूं आहिनि। नौजवान एहतियात न पिया कनि, उहे पंहिंजी ज़िंदगी त ख़त्म कंदा आहिनि, पर उन सां गॾु ॼण पंहिंजे पूरे घर जी ज़िंदगी ख़त्म करे वेंदा आहिनि। पोइ पूरी ज़िंदगी कोराड़ो पी कोराड़ी अम्मा, उन जी दिलि टुटी वेंदी आहे, उन जी चेल टुटी वेंदी आहे, भेनरी भाउरनि जी दिलि टुटी वेंदी आहे। त ख़ुदारा नौजवानो पंहिंजी ज़िंदगी गनीमत समझो ऐं पंहिंजे बारगाह में सजदा कयो। बेशक वॾी उमिरि में कुराड़ेपन में पोढ़ापन जी नमाज भी अल्लाह के कबूल आ, सजदा भी अल्लाह के कबूल है, पर खुदा जो कसम जवानी जे सजदन ते रब नाज कंदो। सुभान अल्लाह। जवानी जे सजदन ते रब नाज कंदो आ, छो त जॾहिं उम्र पूरी थी वई, पोड़ो थी वियो, हाणे के कम जो न आहे। लाज़मी ॻाल्हि आहे, हाणे सवाइ मस्जिद जे ॿियो दरवाज़ो कहिड़ो आहे। पर इएं न पियो चवां त को पोढ़नि जे लाइ रहमत जो दरवाज़ो बंदि न, पर इबादत जो मज़ो आहे जवानी जो, जंहिंमें हुनखे हर हिसाब सां हुनखे दुनिया जा मामलात घेरीनि था, पर उन जे बावजूद भी जान छॾाए जॾहिं नौजवान पंहिंजी जवानी जे आलम में गुनाहगार पेशाने हुन मालिक जे सरज़मीन ते झुकाए हू रोए थो, त हुन जो आवाज़ ॿुधी रब मलाइकनि खे चवे थो, ॾिसो ॾिसो मुंहिंजे नौजवान ॾे निहारियो त सही। सुभान अल्लाह। खुदारा मुंहिंजा नौजवानो, 5 वक्त नमाज, कुरान जी तिलावत, माउ पीउ सां भलाई कयो, इंशाअल्लाह दुनिया में भी बेड़ा पार थी वेंदा त कब्र हशर में भी बेड़ा पार थी। सुभान अल्लाह। सलात मुझे साईं ते चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। चौ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। कुर्बान वञा मदीने जे ताजदार अड़ियन जे आधार जे मथा कुरान पढ़, नमाज पढ़, बाकी जो को वक्त मिले पान के बेहयाई बुराई सोशल मीडिया जो दौर आ, पान के दुनिया जी न बेहयाई बुराई वारी कलाम गानन खां बचाए, हिन जुबान सां मुझे हबीब ते दरूद पढ़, जाने वींदे दरवाजा खुलियल मिलंदे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तमाम परेशानी, तमाम मामलात जो हल अल्लाह पाक महबूब जे दुरूद में कियो। मशहूर हदीस पाक शिफा शरीफ जी मुझा महबूब करीम खैबर वाम कयो त माखीअ जे मक्खियन जो मेड़ो लगी वयो।
साहबन अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अॻ में थका पिया आहियूं ॿियो माखीअ जे मक्खियुनि ॾाढो तंग कयो हबीबन फरमायो माखीअ जो मक्खियूं तंग न पयूं कनि इहे माखीअ जो मक्खियूं अव्हां जे मुस्तफ़ा सां ॻाल्हाइनि सुभान अल्लाह सुभान अल्लाह छा पयो चवनि सोना तू रुगो इंसान जे लाइ नबी नाही असां माखीअ जो भी तू नबी आ असां के भी तो सा मोहब्बत आ प्यारा अवी सुकल मानी जवन जी चबाए पिया खाओ असां खा ॾिठो कोन थो तो महबूब सुकल मानी जवन जी चबाए खाए पोए सोना के साबी के मोकलियो ओ फुला जबल में असां जो वॾो मानारो आ रस मां भरियो पियो आ तो ता माखी छाणे अचे अवां रस तनावत हबीब ने फरमाया अली लब्बैक या रसूल अल्लाह अली वन हैदरी करार मौला अली मुश्किल कुशा फाते खैबर वडो बर्तन खयो अग्या माखी जो मक्खी उडामतियो वजन पोया हैदरी करार पियो वने वनी माखी छाणे रस मां बर्तन भरे खणी आयो अल्लाह जी हबीब तनावल फरमायो साहबन माखी खादी कम लही वयो पर माखी जो मक्खियो न वयो सोना हाणे हबीबन फरमायो पेरी माखीअ जे मक्खियन अवां जे मुस्तफ़ा सां पे ॻाल्हायो हाणे वरी अवां जो नबी माखीअ जे मक्खियन सां पियो ॻाल्हाए सुभान अल्लाह हबीबन फरमाया त मूं इन माखीअ जे मक्खियन खां पुछो अवां जो रस मिठो छो आहे एॾो मिठो छो माखीअ खां मथे का मिठी शइ आहे एॾो लज़ीज़ छो आहे एॾो राहत ऐं सुरूर में छाजे लाइ माखीअ जे मक्खियन कयो या रसूल अल्लाह सिज बरंदो आ असां पंहिंजे मनारे तां उथी रवानियूं थींदियूं आहियूं पोइ बागन में वञी करे मुख़्तलिफ़ गुल मुख़्तलिफ़ वणन जा पन चूसे केॾी महिल अंगूर ते नारंगीअ ते गुलाब जे गुल ते रात जे राणीअ ते मोतीअ ते मुख़्तलिफ़ वणन जा गुल चूसे खारा खट्टा मिठा गुल चूसे रस गॾु करे रात जो पंहिंजे मनारे ते गॾु थिए पोइ पूरी रात मुस्तफ़ा तो ते सलात पढ़ंदियूं आहियूं सुभान अल्लाह सुभान अल्लाह जेके अजब अल्लाहुम्मा सल्ले अला सल वात सगोरी पढ़ंदा आहिनि का भी जुबान खामोश न रहे वेठल बेठल बावाज़े बुलंद पढ़ो इंशाअल्लाह बेड़ा पार थी वेंदा जेके अजब अल्लाहुम्मा सल्ले अला सल वात सगोरी पढ़ंदा आहिनि ज़ोर सां चओ जेके अजब अल्लाहुम्मा सल्ले अला सल वात सगोरी पढ़ंदा आहिनि हुंदा हर इंसान खां आसूदा ऐं ओखीअ में बि न अड़ंदा आहिनि सुभान अल्लाह कुछ तो सोच करे कीअं थी करे माखे मिठो पंहिंजे मनारे खे सुभान अल्लाह सुभान अल्लाह कॾहिं सोचो अथई आशिक दावत पियो ॾे बाना ओ मुंहिंजे महबूब जा गुलाम कॾहिं सोच अथई अर्श ते फरिश्तन सां अल्लाह पढ़े ऐं तू न पढ़े रहमान जा प्यारा शैतान जा साथी सड़ंदा आहिनि हाय रहमान जा प्यारा राज़ी हैं शैतान जा साथी सड़ंदा आहिनि जेके अजब अल्लाहुम्मा सल्ले अला सल वात सगोरी पढ़ंदा आहिनि कुछ तो सोच करे कीअं थी करे माखे मिठो पंहिंजे मनारे खे रख इश्क गुलन जो रस चूसे पोए इश्क जी चाड़ी चढ़ंदा आहिनि रख इश्क गुलन जो रस चूसे पोए इश्क जी चाड़ी चढ़ंदा आहिनि जेके अजब अल्लाहुम्मा सल्ले अला सल वात सगोरी पढ़ंदा आहिनि हुआ मखन